में काकर खीसा में पैसा हे? जतना झन हे, इहाँ से लेके उहाँ तक पूरा छत्तीसगढ़िया मन अइसने घूमत हे। जगह जगह नशा के व्यापार होवत हे, हर चौक में चल जाओ, नशा के व्यापार। मतलब आप हमर नगर से तो कौन कौन से अहम मुद्दा रही आप मन? सबसे अहम मुद्दा तो विकास कार्य के ही हे और लगातार हमर विधानसभा में हमेशा छत्तीसगढ़िया मन ला उपेक्षित रखे गए हे, काबर कि हमर यहाँ मध्यम वर्गीय रोजी रोजगार करने वाला हमर जनता हे, जे मन लगातार अपन घर में सबसे पहली मांग रहिथे जनता के रोजी रोटी, कपड़ा अउ मकान। मकान जब तक छत नहीं बनही, तब तक आप मन कैसे ओला ये मानहू कि हमर जनता खुश हे? त सबसे बड़े मुद्दा जो ये आगामी जो सरकार हे वो करिस हे कि हम, अगर आपके जमीन के पेपर हे तभे आप ला आवास योजना के फायदा मिली। तो सबसे बड़े मुद्दा हमर क्षेत्र में पट्टा के, पट्टा रही तभे तो हमर आवास योजना के फायदा उठा सकबो। तो हमर सबसे बड़े यही चीज में काम करबो, काबर कि हर छत्तीसगढ़िया ये चीज से नाराज हे कि पट्टा अउ मकान जब तक हमन आवास योजना के फायदा नहीं दिलाबो, तब तक हमर अधिकार के लड़ाई लगातार जारी रही। धीरे से सब होही, काबर कि हम वही अधिकार के लड़ाई लड़े बर मैदान में उतरे हन। अउ कई झन आथे पीछे जाके पैसा खवा के, काबर ओमन के जो पैसा हे वो तो दो नंबरी के पैसा हे ना, कहूँचो ल मिला के, कहूँचो ल ला के जुगाड़ करके बना देथे, ओकर बाद दू मंजिला, तीन मंजिला टांग देथे। तो ये हमर छत्तीसगढ़िया मन कहाँ पैसा हे? आप देख लो, काकर जेब में, काकर खीसा में पैसा हे। जतना झन हे, इहाँ से लेके उहाँ तक पूरा छत्तीसगढ़िया मन अइसने घूमत हे। जगह जगह नशा के व्यापार होवत हे, हर चौक में चल जाओ, नशा के व्यापार। मतलब आप हमर युवा जो बेरोजगार हे, ठीक हे, बेरोजगार हे, लेकिन ओमन कौन से रास्ता में धकेलना चाहत हो? ये चीज ला हमर ये प्रश्न हे और ये सबके प्रश्न हे। तो ये सबसे बड़े लड़ाई हे हमर कि एकर लिए हम लड़ाई लड़त हन और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थित पार्टी जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमेशा एकर विरोध में हे और लगातार एकर लिए आंदोलन करही और काम करत रही। हमर ये घोषणा पत्र हे। अच्छा, हाँ। हमर प्रदेश मुखिया मन, प्रभारी मन बनाए हे, हमर घोषणा पत्र ये हे। कौन कौन से मुख्य वादा हे वहाँ पर? एमर सबसे पहली रोजगार, 100% रोजगार, 100% छत्तीसगढ़िया मन के। दूसरा, आप मन याद हो, आप मन हमर पुरखा आज से 30 साल, 40 साल पीछे चले जाओ, हमन जब पढ़ाई लिखाई करेन, हमर बाबूजी जब पढ़ाई लिखाई करे, त जाके रोजगार पंजीयन कार्यालय में अपन दस्तावेज छोड़ के आ जाए कि भैया ये मैं पढ़ाई करे हूँ, मोर लायक कोई नौकरी होही त बताहू। लेकिन आज हमर बेरोजगार भाई मन, हमर भाई मन अइसने घुमात हे, काबर कि आज रोजगार भी नहीं हे। भिलाई स्टील प्लांट ये ज़्यादा दूर नहीं है, यहाँ से 5 किलोमीटर के रास्ता में भिलाई स्टील प्लांट है, लेकिन वहाँ कौन नौकरी करत हे? एमन आप, हाँ, ये चीज ला समझना जरूरी है। यहाँ पे जतना भी पोस्ट निकलथे, ओमे कौन भर, यहाँ तक कि ग्रुप डी की भी आज छत्तीसगढ़ के लइका मन के नहीं है। छत्तीसगढ़ में जतना युवा बेरोजगार घुमात हे, वो ग्रुप डी के पेपर दे के लायक नहीं है, वहू ला इंडिया लेवल में लॉन्च करथे। तब भाई, हमर लइका मन, हमर भाई मन कहाँ जाही? ये चीज तो सबसे बड़े मुद्दा है हमर युवा के। तो ये चीज के लड़ाई निरंतर हमन लड़त रहिबो और लगातार आवाज उठात रहिबो। जोहार छत्तीसगढ़, जोहार, जोहार। छत्तीसगढ़ माता की जय। छत्तीसगढ़ माता की जय। और मैं ये अपील करना चाहत हूँ हमर समस्त विधानसभा के, वैशाली नगर विधानसभा के समस्त महतारी मन ला, हमर भाई मन ला, हमर सियान मन ला, और हमर बहिनी मन ला कि वो भारी से भारी मतों से छड़ी छाप में वोट दबा कर जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला विजयी बनाए। जी। और अपन भाई भाई के ऊपर आशीर्वाद बनाए रखे। जोहार छत्तीसगढ़।